राजस्थान री ई धरती माथे भक्त वीर प्रसिद्ध है, दातार प्रसिद्ध है, विद्वान प्रसिद्ध है और भक्त प्रसिद्ध है। इण वास्ते तो रसिक बिहारी आपरे कवित में एक पंक्ति कही है कि रसिक बिहारी चार जात लो जहान जाने, विद्या हरि गान ते कृपा न ते सुदान ते। यानी चार आदमियां ने पूरो संसार जाणे। केने कि या तो विद्वान है, या वो हरि रो भक्त है, या वो दातार है, या वीर। ई चारां ने संसार पूरो जाणे। इण वास्ते तो कवियां कह्यो है कि जननी जणे तो भगत जण के दाता के सूर, नीतर रेजे बांजड़ी तू मती गंवाजे नूर। एक दूजे कवि कह्यो है कि जननी जणे तो दोय जण चंगो जोबन खोय, अन के जण वैर विहंडणो, अन के कुल मंडण होय। का तो आपरी वंश परंपरा रो वैर लेवणियो होवे, या फिर आपरे कुल ने मंडित करण वालो होवे, एड़ा जण। राजस्थान री उण नारियां रे चरणां में वंदन है, जका एक, दो, चार, पांच नहीं, लाखां री संख्या में एड़ा वीर जणिया, जकां रो इतिहास आज भी अमिट है, अक्षित है और आपां ने गौरव और अंजस री अनुभूति करावे। मैं एक एड़ो ही किस्सो आप हूँ साझा कर रियो हूँ। आज रा जका कवि है, आज रा कवि केवण ने तो मध्यकालीन कवियां ने और विशेषकर चारण कवियां ने वो चाटुकार भी केवे, वो चापलूस भी केवे, वो ठकर सुहाती केवण वाला भी केवे। लेकिन आज रे कवियां रा जको आपां आचरण देखां, वो कवियां रा जको चरित्र देखां, वो कवियां रा आपां ढकोसला देखां, वो आयोजकां रे पीछे पीछे घूम रिया है, आयोजकां री लल्ला चंपी कर रिया है, आयोजकां रे पद चंपी कर रिया है और वां री डांटां, वां री फटकारां सब कुछ सुण रिया है। और आगे हूँ आगे, आगे हूँ आगे, एड़ा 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 टोटका कर राखे, एड़ा एड़ा आपरा तथाकथित भक्त राखे, ताकि वे वां री कूड़ी बड़ाई कर आगे ना आगे वां ने एक एक कार्यक्रम दिरावता रेवे। मैं आ बात इरे वास्ते नहीं कह रियो हूँ कि मैं कोई चारण कवियां री बड़ाई कर रियो हूँ। मैं कंपैरिजन रे वास्ते आपने बता रियो हूँ कि आपां मध्यकालीन रो इतिहास उठार देखां तो चारण कवियां री कदर कांई हती और चारण कवियां सूं मिलण रे वास्ते, चारण कवियां रो सम्मान करण रे वास्ते, वां ने आदर देण रे वास्ते तत्कालीन राजा, तत्कालीन ठाकर, तत्कालीन सामंत, जमींदार, जागीरदार लारे फिरता। और एड़ा एड़ा उदाहरण मिले कि आपरा जका दरबार रा कुरब कायदा बण्योड़ा वां ने भंग कर वां री पालकी में बोही बण्या, अर्थात कहार बण्या। महाराणा जगत सिंह जी तो करणीदान जी बारठ रे सामने जलेब में पधारिया। अभय सिंह जी आपरे खांदे माथे कविराजा करणीदान जी रो पग दिरान हाथी रे होदे चढ़ाया न आगे जलेब में बुआ। एक नहीं, एड़ा किता ही उदाहरण है, एक एक उदाहरण मैं आप हूँ साझा करूं। छोटा उदयपुर टोडरमल जी तो बहुत प्रसिद्ध दूहो है कि देखो चारण जात ने मोही टोडरमल, अरे पातां वाली पालकी यो तो बोही वणियो भल्ल। बोही के कहार ने, पालकी उठावण वाले ने। कवियां री पालकी, चारण कवियां री पालकी उठार बुआ। देखो चारण जात ने मोही टोडरमल, अरे पातां वाली पालकी यो तो बोही वणियो भल्ल। उणी टोडरमल जी रे खानदान में, उणां री वंश परंपरा में या उण शेखावत कुल में एक महान दातार होया खंगार सिंह जी लाडखानी। और खंगार सिंह जी लाडखानी रो मैं किस्सो आप इरे वास्ते साझा कर रियो हूँ कि उणां रे मन में चारण कवियां रे प्रति कितो सम्मान हो, उणां रे मन में किती आदर री भावना हती। किस्सो है कि बीकानेर जिले में आयोड़ो गांव मूंजासर, मूंजासर रा बीठू उदयराम जी, जका अमल रा बहुत मोटा बंधाणी, घूमता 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 कणवाई ठिकाणे पूगा। कणवाई कोटां सिरे न रावां सिरे रतन, रतन सिंह जी री वंश परंपरा में खंगार सिंह जी होया, वो पहुंचिया कणवाई। दिन री हथाई होई, खूब गीत दूहा छंद पढ़ीजिया, इतिहास री बातां कहीजी, सूरां पूरां दातारां री बातां कहीजी, और सामने ठाकर साहब आपरे रावळे पौढ़िया, बारठ जी कोटड़ी में पौढ़िया। आधी रात रा डोकरे रे होके री बायड़ उठी, मोटा नशैया अमलदार हा, होके री बायड़ उठी जणे वां जको हाजरी हो, ठाकर रा जका चाकर हा, सेवागर हा, वां ने छोरा छोरा हेलो करियो। लेकिन अब रात रा कुण हेला सुणे? कोई चाकर हेलो सुणियो नहीं, कोई हाजरी हेलो सुणियो नहीं। रावळे में पौढ़िया ठाकर साहब रे कानां में बारठ जी री आवाज पोगी और वे आया। आन होको भर बारठ जी ने झलायो। बारठ जी ने रीस आ गई। आधो घंटो, घंटो बीतियो जणे मैं होको भरीज्यो जिते डोकरे रो नशो एकदम उतार में आ गयो। घोड़ो टोरण रो ताजणो पड़ियो हेरांथी माथे। ताजणो लियो ने ठाकर साहब रे सेवक रे भरोसे दो और तीन कोरड़ा बाया, लीलां जमगी, ठाकर साहब चूंकारो ही नी गयो। वा बाड़जी नी आत्म संतुष्टि हुई कि छोरो मोड़ो आयो, वेने पूगतो वेने आपरो डंड मिलियो। ठाकर साहब पाछा पौढ़िया, सुबह पाछी जाजमां जमी, ठाकर साहब पधारिया और बाड़जी शिकायत करी कि साहब रावळे में बड़ी पोल है। तो हुक्म करो, कांई पोल है? तो साहब मैं छोरा, छोरा, हाजरिया, हाजरिया हेलो कियो, लेकिन आधे घंटे, घंटे हूँ एक छोरलो आयो, पछे मने बम्ब आयगी। और बम्ब आई जको मैं दो तीन ताजना बा दिया। वो के हुक्म, आपरे छोरे ने बुलार कांई करणो, आपरे तो म्हारे जैड़ो हाजरियो हो, वे ताजना तो आप देखो म्हारे बाया है। बाड़जी के आपरे बाया है? के साब म्हारे बिल्कुल बाया, देखो म्हारा में लीलां जमी है। जणे उदयराम जी एक दूहो कह्यो कि लाडाणी जस लूटियो माडाणी जग माय, ए कीरत हंदा कोटड़ा जातां जुगां न जाय। लाडाणी जस लूटियो माडाणी जग माय, ए कीरत हंदा कोटड़ा जातां जुगां न जाय। पछे गीत कह्यो, कांई कह्यो कि धर्म रूप शेखातिलक नमो चित धारणा, वारणा लेहूं वंश रा उजाळा, तो बिन सहे कुण खीज खट वरण तणी। अणी माठे कळू रतन वाळा, यळा मंझ खिमत कथा राखण अमरम। अन क्रीत होई चहूं दिस गढ़ां कोटां, सुर नियंद खंगारोत बिन कुण सांस वे। उच्चारणा चाबकां तणी चोटां, वंश खटतीस मंझ राव राणा वदे। अन कृपण देखे संके आप कानी, कवियाणा तणा बप फतारा कळोधरम। अरे खिमे तूं ताजणा लाड खानी, मागणा भरे डंड जिके मन मांगिया। अन दान गेवर विड़ग लखांदी, दान कमल जगदेव जिम छात पत कूरमा। अन कोरड़ा पृथ्वीसर आप कीधा, धर्म रूप शेखातिलक नमो चित धारणा। के म्हारी इच्छा नहीं होती कि मैं आपरो गीत कहूँ, आपरा दूहा कहूँ, म्हारी रतई इच्छा नहीं होती, लेकिन हे लाडखान रा वंशज, हे लाडखानी, तैं माडे ही म्हारे हूँ जस केवा लियो। लाडाणी जस लूटियो, तैं माडे ही जस लूट लियो। और माडाणी जग माय, ए कीरत हंदा कोटड़ा जातां जुगां न जाय। ई कोरड़ा री जकी कीर्ति है, वो जातां जुगां नहीं जावेला। पछे कणी दूसरे कवि कह्यो कि कवि पातां रा कोरड़ा खमिया तेज खंगार, और मदतारां छाती महीन पछ पाकिया अपार। के थारी कीर्ति, थारे सुजस री बात सुण, जका मन मठिया, जका छोटे मन रा हा, जका दातार की 100 कोसां आगा व्हेवता, और छाती रे में पच हो गया, दुखणिया हो गया। दातारकी रो नाम हमेशा प्रसिद्ध रह्यो, ई बात में कोई दो राय नहीं है। जदे तो कवियां कह्यो, एक सहेली आपरी दूजी सहेली ने शिकायत करती कह्यो कि मैं थारे पड़ोस में हकनाक बैठी, क्यों कि मैं जणी जागूं नी, जणी थारे धणी रे तो मंगणियार तांत माथे गीत गावता रहे। हेली थारे कंतरे मिटे न मंगणियार, जद जागूं जद सांभळूं तांत तणा झणकार। हेली थारे कंतरे मिटे न मंगणियार, जद जागूं जद सांभळूं तांत तणा झणकार। के जणी आऊं जणी गावता रहे। दातारकी रा नाम अमर, दियां रा देवळ चढ़े न क्यां कोई रीस करे। दातार और सूर संवादो शंकर दास जी बारठ लिखियो, शंकर बारठ लिखियो। छोटी सी कृति है, 30-35 छंदां री, और उवे माथे 1.25 करोड़ पसाव दियो महाराजा राय सिंह जी। उवे में एक दूहो आवे, आखिर में कवि महाराजा राय सिंह जी रे मुंडे हूँ न्याव करावता वीर हूँ दातार ने श्रेष्ठ बतायो है। वो बतायो कि दातार भी सूर हुए नी, वो ही आखिर में मरती टेम दातारकी करे जणे उन्हें मोक्ष मिले, नहीं तो मोक्ष नहीं मिले। वो कांई कह्यो कि तन विजूजळ पळ कमळ हंस कमळ हंस हूर, अरे एतां दीना बायरो मोख न पावे सूर। कांई कि तन विजूजळ, आपरो जो शरीर है वो तलवार ने देवे, अन पळ कमळ, आपरो जो मांस है, मांस चर पक्षियां ने खड़ावे, पळ समळ समळिया ने खड़ावे, पळ समळ, अन शिव कमळ, माथो जो शिव री माला में चढ़ावे, शिव कमळ हंस हूर, आपरो जीव है, आपरो प्राण है जो अप्सरावां ने देवे। एतां दीना बायरो मोख न पावे सूर, इता नहीं देवे तो सूर री भी मोक्ष नहीं हुए। आ है राजस्थानी संस्कृति री परंपरा, है राजस्थान रे उण नर नाहरां री उदारता री बातां, जका चारण कवियां रो, विशेषकर चारण कवियां रो, कवियां रो ही सम्मान करता हुए। आ बात नहीं है, वो हर साहित्यकार रा पूजक हा, हर साहित्यकार रो सम्मान करता, लेकिन चारण कवियां रे वास्ते तो वो आपरा पग पांवड़ा बिछा दिया, पालकी में बोही बणिया, सामा आया, खांधे माथे चढ़ाया, वांरे वास्ते कांई कांई नहीं करिया। ए बातां आज भी राजस्थानी साहित्य रे मांय अमर है। जणने के खिमे कुण लाडणा ताज खानी, के थारे बिना ए ताजना कुण सहन कर सके। और अब आप अंदाज लगा लो कि आज रे कवियां रे सम्मान में, आज रो कवि कोई आयोजक रे, कोई रे घरे मेहमान जा, उन गाळ काढर भी देख लो, अपने आप पतो पड़ जाई। कोरड़ा देण री बात, उन गाळी काढण री बात, उरो अपमान करण री बात तो अलग है। आप कंपैरिजन कर लो कि वे किता चापलूस हा, किता कांई है, और वे ठाकर केड़ा, वांरे मन में कितनी उदारता ही, साहित्य रे प्रति कितो सम्मान हो। मैं उन दोनों ही परंपरा ने निर्वाह करण वाले महान विभूतियां ने, भलां ही ठाकर खंगार सिंह जी हुवो, अन भलां ही उदयराम जी बीठू मूंजासर हुवो, दोनां रे चरणां में वंदन करूं। क्यों कि जिणबगत ठाकर साहब कोरड़ा सया, बारठ जी वाह वाह कह देता, माफी मांग लेता। माफी मांगण तो खैर ठाकर साहब कोई आवश्यकता ही नहीं, वो तो एहसान मानियो कि बारठ जी म्हारे कोरड़ा बाया है, म्हारी सेवा भरपाई दी है। जद तो बारठ जी के, भर होका कर डमरा तू मत कर धोखा मन, ए पूरण वाळो पूरसी तने अमल तमाखू अन्न, ईश्वर पूरण आळो है। लेकिन ठाकर साहब भी एहसान मानियो और बारठ जी ठाकर साहब माथे एहसान करते हैं, कहे कि म्हारी कतई इच्छा नहीं मैं थारी प्रशंसा करूं, लेकिन थे माडे म्हारे हूं प्रशंसा करवा ली, म्हाने मजबूर कर दियो। उन महान विभूतियां रे चरणां में वंदन। वो राजस्थानी इण संस्कृति रे, राजस्थानी इण साहित्य री इण परंपरा ने नमन।